जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत करत हूँ, प्रणाम करत हूँ। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ कि आप मन सबके सब स्वस्थ हो, मस्त हव। मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ। तो आज मैं आप मन ला बेर के, सूखे हुए बेर के कुछ रेसिपी बतात हूँ। आप मन भी एक बार बना के देखिए, मस्त लगथे। तो सूखे हुए बोर की रेसिपी आप मन ला बतात हूँ, आप मन जरूर बना के देखिए एक बार। कि बेर तो आसानी से हर कोई ले मिल जाथे, गांव में ज़्यादा मिलथे, शहर में भी मिल जाथे ही दुकान उकान में। तो आप मन बना के देखिए, पसंद है तो प्लीज लाइक कर दा, सब्सक्राइब कर दा, अपन स्टेटस में शेयर कर दा संगवारी हो। चला आप मन ला मैं हा देखात हूँ मोर रेसिपी ला, तो मोर वीडियो पे बने रहा, पूरा वीडियो देखा, स्किप मत करिए संगवारी हो। तो देखा संगवारी हो, मैं हा बोर ला, मतलब बेर ला छांट चुके हूँ अच्छा अच्छा ला, और जो मन अच्छा नहीं से तेमन ला अलग कर चुके हूँ, जे अच्छा से तेला अलग कर चुके हूँ। एमन एदे बहुत अच्छा हेवय, मस्त। एदे पूरा एत्ता ला साफ करे हूँ, साफ करे के बाद आप मन दिखात हूँ। आप मन भी पहले छांट लहो, ओकर बाद अलग कर लहो, जे अच्छा है तेला, जे खराब ते छोड़ दे, तो खराब ते छोड़ दे, जे अच्छा है तेला एदे अलग कर लिए। तो अच्छा बोर के पहचान, जैसे कि देखा संगवारी हो, एकर बोर ह पूरा पके जैसे पूरा मस्त मुड़ मुड़ गे हे। एक अच्छा पहचान है, जे बेर ह अच्छा रहिथे वैसने पूरा सब तरफ ले मुड़ जाए रहिथे, वही अच्छा रहिथे। एक भी छेद नहीं है मेरे, मतलब कि अच्छा है। मैं जितना मैं छांट के निकाले हूँ ते सब मुड़ मुड़ गे हे, ते मस्त पूरा, एक भी मा छेद नहीं है, मतलब कि ये अच्छा से पक गे हे। एमन बहुत अच्छा है, ये अच्छा है, और जे अच्छा नहीं है। और देखा संगवारी हो, यह तो ऊपर से बहुत मस्त दिखत है कि अच्छा होही करके, बट एकर अंदर ह खराब रहिथे। निकालबो न त अंदर में एकर कड़हा रहिथे, कीरा वगैरह रहिथे एदे, ते अच्छा नहीं है, तो देखे पड़थे। तो जेमा त निकाले ह, एन पूरा मुड़े जैसे हो गए, तो पूरा मुड़ चुके है, मतलब यह बहुत अच्छा बेर है। तो आप मन ये बात के ध्यान रखिया कि मुड़े मुड़े वाला बेर ला ज़्यादा छांटिया। एदे हो गए, अब आगे देखा। हमन ला बेर ला बहुत अच्छा से पानी में धो लेना है, जैसे कि थोड़ा सा मिट्टी वगैरह चिखला विखला रही, तेह निकल जाही। तो बहुत अच्छा से मैं हा पानी में धोत हूँ, दो तीन बार धोत हूँ, अच्छे से हम पूरा साफ हो जाए। अब मस्त साफ होए के बाद एला हमन उबालबोन, फिर उबाल के मा शक्कर नमक डालना है। तो अपन वीडियो पूरा देखे त पता चल जाही। तो एदे धो चुके, धो के 2 मिनट सुखा चुके हैं। धो के सुखा के बाद एला हमन, आप मन कुकर में चाहा त कुकर में भी बना सकत हा, आप मन जेमा चाहा ओमा बना सकत हा। तो मैं एक ठो बर्तन लिए हूँ, एक ठो बर्तन में बेर ला रख दिए हूँ। फिर सब वो बेर ला रखे हैं, अभी पानी नहीं डाले हूँ। अब जात हूँ मैं यहाँ गैस ला चालू करिहा। गैस चालू हो गए है, फिर ओकर ऊपर में बर्तन ला रख देना है। बर्तन ला रखे हूँ जेमा बेर ह रखा है तेमा। तो जेकर जितना हिसाब से बेर है ओकर हिसाब से हमन ला पानी भी डालना है। तो मोर बेर ह थोड़ा ज़्यादा है, तो मोला कम से कम ओमा 2 गिलास पानी डालना है। तो 1 गिलास पानी ऐड कर चुके, अब फिर 1 गिलास पानी डाल देबोन, ताकि वो ह जब पके तो पानी के कमी मत होए करके। तो एदे 1 गिलास पानी और डाल चुके हूँ। फिर आप मैं एक बार देख लहा कि पानी ज़्यादा या कम थोड़ी ना होए करके, लेकिन 2 गिलास दम ठीक होए, ना ज़्यादा ना कम। फिर ओला मीडियम ताव म पकाना है, ज़्यादा ताव म नहीं करना है, ना कम ना ज़्यादा, बस मीडियम ताव पे रखना है। फिर ओला ढक देना है। ओला 10 मिनट पकाए के बाद, ओला भी 10 मिनट हमन मीडियम आंच में पकाबोन। फिर 10 मिनट पकाए के बाद, तो 10 मिनट पकाए के बाद ओला थोड़ा चेक कर लेना है कि ओमा पानी तो कमी थोड़ी ना है करके। जब मीडियम आंच में पकथे तो बोइर पानी ला सोख लेथे, तो पानी कम थोड़ी ना है करके एक बार चेक कर लेथव। तो एमा पानी के थोड़ा सा कमी लगत है मोला। तो अभी तो 10 मिनट पकाए के बाद देखत हूँ कि कत्ता पानी है करके, तो थोड़ा कमी लगत है। तब ओमा हमन अपन जत्ता सारा बेर है ओकर हिसाब से हमन ला ओमा स्वाद अनुसार नमक डालना है। ज़्यादा बेर है तो थोड़ा ज़्यादा नमक, कम बेर है तो कम नमक। तो अभी पानी चेक करत रहे। अब एमा मैं ह डालिहा 1 चम्मच नमक डाल देना है। फिर 1 चम्मच स्वाद के अनुसार डालना है। फिर थोड़ा सा मिक्स कर लेना है। फिर ओमा मिक्स करे के बाद ज़्यादा मिक्स नहीं करना है, थोड़ा देर बाद ओमा थोड़ा कम मिक्स करना है, तो पानी ये वो उबल जाही। फिर ओमा नमक डाले के बाद हमन ला 1 चम्मच शक्कर करना है, जैसे कि स्वाद ह खट्टा मीठा बने रहे, तो मैं 1 चम्मच शक्कर ला कर दहा। जैसे कि दोनों के स्वाद ह मस्त खट्टा मीठा रहे, काबर कि बेर भी ह मीठा रथे अउ खट्टा भी रथे, एकर वजह से। फिर दोनों मिक्स करने के बाद फिर देखें एक बार कि पानी कम थोड़ी ना है, तो देखत हव कि पानी कमी लगत हे मोला, तो मैं ह ओमा फिर आधा गिलास पानी ला फिर ऐड कर दहा कि ओमा पानी ह फिर खतम मत होए करके। फिर देखना है कि पानी ह बेर है ना, बेर ले ऊपर पानी होना चाहिए, बेर ले ऊपर पानी है मतलब कि ठीक है। त अभी मैं चेक करत हव कि बेर ले ऊपर पानी है कि नहीं है, त आप मन ला दिखत होही कि बेर ले ऊपर म थोड़ा थोड़ा पानी दिखत हे, त पानी ठीक है। अगर एकर बाद हमन ला 10 मिनट अउ पकाना है, 10 से 15 मिनट, ओकर बाद एह पक गे। थोड़ा ठंडा होके बाद एला हमन ला खा लेना है संगवारी हो। आप मन बना के देखिए, बहुत टेस्टी बनथे। ओकर बाद एले मैं चेक कर चुके, पानी वगैरह सब ठीक है, त 10 मिनट पका लेना है अउ 10 से 15 मिनट। तो मैं 15 मिनट पका के बाद ए देखथव कि यह मस्त पक चुके हे, पानी भी मस्त हे, आधा पानी सोख गे हे, आधा पानी बचे हे, मतलब कि पानी मस्त हे। आप मन ला ये दिखत होही रसगुल्ला के जैसे, तो एला हमन देसी रसगुल्ला भी बोल सकत हन गाँव के। तो हमन पाँच, छः, सात आदमी हन, तो ओकर हिसाब से सबके लिए बांटा करत हव। तो मैं ह देखत हव कि पके कि नहीं करके, लेकिन अच्छा से पक गे हे, तो सबके लिए मैं थोड़ा थोड़ा निकाल लेत हव, काबर कि बहुत मस्त दिखत हे और टेस्टी भी बहुत अच्छा लगथे। आप मन ल दिखत होही कि रसगुल्ला के जैसे दिखत करके बहुत मस्त पक गे हे। पके के बाद एला मैं 15 मिनट तक छोड़ दिए रहे, ताकि ये ठंडा हो जाए। ठंडा होके बाद खाए के मजे कुछ और होथे। तो निकाल दिए हव, तो रसगुल्ला के जैसे दिखत होही। तो देखा, बर्तन भी कुछ फर्क नहीं पड़े, एकदम क्लीन और साफ हे भाई संगवारी हो। तो देखा संगवारी हो, रसगुल्ला हा रसगुल्ला के जैसे दिखत होही। बोर के जो बना रहे हैं, वो बन चुके हेवय। यदि आप मन ल दिखत होही, अउ ओला टेस्ट करके बताथव कि कैसे लगत हे करके। मस्त लगत हे। आप मन भी एक बार बना के देखिए, मस्त लगत हे। अब ज्योति से पूछथन कि कैसे लगिस तेला। एक गुठलू होथे, एला फेंक देना है। फिर थोड़ा सा बेर और थोड़ा सा रस, थोड़ा सा बेर और थोड़ा सा रस लेके मस्त लगथे। आप मन बना के एक बार जरूर देखिए। तो संगवारी हो, मोर बेर ह जो बनाए हो, वो कैसे लगत हे, तेला हमन ज्योति जगह पूछथन कि ओला अच्छा लगिस कि नहीं लगिस तेला। तो ज्योति बता, तोला खात हस, तेहा कैसे लगिस तेला? मोला सबसे ज़्यादा बढ़िया लगिस हे। संगवारी हो, आप लोग भी बनाहा बोर ला। संगवारी हो, मोला बहुत ज़्यादा बढ़िया लगिस हे, आप भी बनाहा और बोर ला। खा के बता। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो ला बस अत्ती दुरिहा तक रखथन संगवारी हो। जय जोहार।